अउ मैं फीता टंगा जाथों, फीता टंगा। मोर बाप अउ मोर भाई कैसे करथे दिखाहूँ, ठीक है का? तो राम राम, जय जोहार, प्रणाम संगवारी हो, गुड मॉर्निंग सबके सबला। तो मैं अभी एदे कोठार छोले बर करके आए हूँ एकरा। सुबरे सुबरे ले थोड़े एक्सरसाइज भी हो जाही और काम के काम भी हो जाही। तो चलो हमन कोठार छोलथन। तो संगवारी मन, थोड़े से छोले, थोड़े से नहीं, बहुत दूर तक छोले, थक लगिस, ब्रश भी नहीं करे हों, असने आ गया, उठ के सीधा छोले करके ब्रश करते हैं। चप्पल कहाँ जाइस यार, चप्पल हवे साले लाटा म चपका गे। तो ब्रश करने के बाद मिलते हैं। तो संगवारी मन, ब्रश व्रश करके रेडी हो गए। अब चाय पीना है, चाय गरम होवत हे। और हमर घर में बनत हे मछरी, और अलग से मोर बर अलग से साग बने हे। का साग हे? अच्छा हाँ, तोरई, बरबट्टी, आलू, आलू घलो हे का? हाँ, तोरई बरबट्टी मोर बर अलग से हे, और घर वाला मन बर मछरी बनत हे, जो कि एक अच्छा बात नहीं। तो चाय वाय पी लेथन, ओकर बाद हमन फिर से मिलबो। तो हमर पाल ये देखो, चारा दे ल जा रहे हो, कम काम थोड़ी नहीं हो। ये देखो संगवारी मन, धुआं निकलत हे चाय ले, वही गरम गरम चाय, चाय वाय पीथन। और ये देखो हमर घर के छोटे भुकर्रा ला, जो सुत उठ के भात खाए बर खोजत हे, जो कि थारी में हेड़ घल डारे। तुम तो खा नहीं सकत, मैं का करूँ, खा लेते हैं साले। वही तो, तुम लोग तो देखे नहीं होंगे। तुम लोग तो कभी खाना खाए नहीं होंगे। बस। भात नहीं खाए होंगे, खाना तो रोज खाते होंगे। चाय पिए के बाद में दोस्तों, हम लोग भात खा रहे हैं तो आपने कभी खाया नहीं होगा। संगवारी मन, मैं बैठे हूँ भात खाए ला, एदे कटोरा में धर के, कटोरा में धर के बरबट्टी, तोरई, आलू नहीं डारिन लेकिन। तो हमन भात वात खाए के बाद मिलथन। तो संगवारी मन, भात उत खा डारेन, टिफिन उफिन पैक हो गे। अब हम जावत हन काम में, और हमन काम साइड पे पहुँचबो, तब मिलबो। और काय काय बूता करथन, कैसे कैसे करथन, तेला घल दिखाबो। तो वीडियो में आखिरी तक बने रहू। तो मेरे प्यारे प्यारे मित्रों, संगवारियों, दोस्तों, देखो, काम साइड में पहुंचने के बाद हम वीडियो बनाएंगे ऐसे करके सोचे थे, लेकिन काम के साइड पे पहुंचते ही हमको काम पे लगा दिया गया। ओकर बाद हमर खाना छुट्टी तक के लगेच रहेन, मोबाइल पकड़े तक के टाइम नहीं मिलिस। ओकर बाद में फिर टाइम मिलिस खाना खाए के बाद में, तो खाना खाए के बाद में फिर वही डेली डेली ये खाना खा डाले, यहाँ काम करत हूँ, ये वो, ये सब चीज़ बताल पड़ही। और एक ही जगह काम में जा रहे हैं, वही मरार पारा उद्देश्वर पटेल यहाँ, तो मज़ा नहीं आइस, तो मैं बोला नहीं बनाऊँ। तो फिर अभी मैं घर जात हूँ, रास्ता में हूँ, एकदम आराम से जात हूँ। अब हम घर पहुँचे के बाद में फुल मस्ती मजाक जो भी है करबो, फिर मुलाकात करबो। तो संगवारी मन, मैं घर आए के बाद वीडियो बनाहूँ बोले रहे हूँ, लेकिन नहीं बना पाए हूँ। और ये जो कंघी कोरे है ना, 4 साल बाद में मोर माँ है ना, मोर कंघी कोर दिस हे। तो मैं कितना अच्छा दिखत हूँ, मोला आज पता चलत हे भाई, मैं कितना अच्छा हूँ, कितना सुंदर दिखता हूँ मैं। ओ, मैं कितना सुंदर हूँ, इतना सुंदर। सही में यार, माँ के कोरलो कुछ अलग ही है। अब हम कोरथन साले ए डहान ले, ए डहान ले कैसे तो टेड़गा वाला निकाल रहो, ए डहान ले कैसे तो टाटा कुकड़ा जैसे, वो अलग है। सर्दी घल धरिस हे। तो संगवारी मन, हमर घर में चुरत हे तुमा अउ का कहथे बरबट्टी साग में, और भात में तो चौरेच के भात होथे। और ये देख सकथो मोर माता जी जो भात पसावत हे, एक कनी चितकबरा चितकबरा आही, काबर कि थोड़े कैमरा क्वालिटी खराब हे, तो पर भी एडजस्ट कर लेना। ओ माय, फीता टांगा जाथों, फीता टांगा। मोर बाप अउ मोर भाई कैसे करथे दिखाहूँ, ठीक है का? अबे, वो कान से एक कान के कान अगर एक चीज करी ना, ओकर कान के पर्दा पड़ जाथे, खून निकलथे गद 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 गद। वही संगवारी मन, देखो तो वही, देखो, देखो, टीवी देखत हे दोनों बाप बेटा बैठ के, साले के मन धर के कुछ रोए मला। अबे, होश में आके बंद कर दे कैमरा। देखियो संगवारी मन, टीवी देखत हे, लाइट ला बंद कर दे, थिएटर जैसे मजा लेवत हे, वो भी नानचुक टीवी में। तो संगवारी मन, अलवा जलवा ब्लॉग वीडियो बना दे हन सुबह से लेकर शाम तक के। अब खाना वाना खाबो और सो जाबो, बस यही काम तो है, और का काम है। तो बाय बाय, कंघी दिखा के।